रजपूत जात के, म्हारे ना मरणे का टाळा। दखे इब मारे सै फेर रोवेगी उस बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरणे का टाळा। फिर मारे फिर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरणे का टाळा। फिर मारे फिर रोवेगी उस बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा। 352 सर की उसके, हाँ, सब तै लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, हाँ, मोटा था साहूकारा। बाळकपण में पाळ्या कुतरू, आहा, लगे जान तै प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुतरू, लगे जान तै प्यारा। उके माथे टीका, गळ में पट्टा। माथे टीका, गळ में पट्टा। बाकी का रंग काळा। इब मारे तै फिर रोवेगी उस बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। हो, हो, हो। ए गरीब जती महाराज के भक्तो सुणो, ये कोई झूठी रागणी कोन्या, काल्पनिक नहीं, सच्ची कहाणी है। सन 1902, देश गुलाम, हिंदुस्तान का सबसे बड़ा राज्य क्षेत्रफल की दृष्टि में अपना राजस्थान है, लेकिन कभी सबसे बड़ा राज्य होता था पंजाब। आपके नजदीक में हमारा हरियाणा है। 1 नवंबर 1966 से पहले ये पंजाब हुआ करता, पंजाब, दक्षिण पंजाब कट के हरियाणा बना था। उससे पहले हिमाचल बण्या, और जितना बड़ा आज पंजाब है, इससे ज्यादा बड़ा आज पाकिस्तान में पंजाब चला गया। इतना बड़ा पंजाब था ये। लाहौर शहर बड़ा, बहुत बड़ा शहर था लाहौर, अमृतसर से 22 किलोमीटर आगे है, आज पाकिस्तान में आ गया बंटवारे में। लाहौर का रहने वाला लखी बणजारा, 352 सरकी का मालिक, इतना पैसे वाला था, आज का टाटा बिरला भी कोन्या। एक महामारी आई, जैसे 2020 में कोविड कोरोना आई थी, इब तो लॉकडाउन लगा के हमने इस पे काबू पा लिया। सन 1902 में आई थी चेचक की बीमारी, खसरे की बीमारी। अर लोगो, कोई इलाज कोन्या, आपां गरीब थे भारतीय, अंग्रेज ने अपना बचाव कर लिया। अर म्हारे इसी महामारी आई के गाम में दो मर गए, दो ने फूक के आए, उल्टे आके देखे चार मरे मिले, चार ने फूकण गए, आठ मरे मिले, गाम के गाम खाली हो गए लोगो। लखी बणजारे का सारा कुणबा मर जाता है। एक कुत्ता पाळा था, वो कुत्ता बचा अर लखी बणजारा बचा। बणजारे ने सोची, अगर तू भी यहां रहा, तू भी मरेगा, कुत्ता भी मरेगा। यहां से चल, लाहौर से चला यूपी, उत्तर प्रदेश। लोगो, आगरा नगरी बड़ी सेठों की नगरी थी, आगरा के अंदर आ गया। बणजारा सोचता है, के रे तू इतना रईस आदमी, पैसे वाला था, आज गरीब हो गया, भीख तू नहीं मांग सके, नौकरी तू नहीं कर सके, कोई बिजनेस कर ले। अर बिजनेस के लिए धन चाहिए, पैसा चाहिए। एक किरोड़ीमल सेठ था, लखी बणजारा किरोड़ीमल सेठ कना गया अर हाथ जोड़ के बैठ के बोला, लाला जी, मेरी बात सुण ले। के कहाणी बणी? आहा। चलते चलते शहर आगरे आया, ढलती फिरती छाया हो, टोटे ने घणा सताया। लाला जी पे आके उसने अपना कर्ज कढ़ाया रे। लाला जी के आके उसने अपना कर्ज कढ़ाया। किरोड़ीमल सेठ बोल्या, भाई बणजारे, तेरा नाम बहुत सुण राख्या था रे, के बात हुई, बर्बाद हो गया? कोई ना, रपिये ले जा, पर मेरा नियम है एक, मैं अपने नियम को नहीं तोड़ सकता। बोले, साहब के? बोले, नियम यो है, कुछ गहने रख, कुछ गिरवी रख, जब पैसे मिलेंगे। हाथ जोड़ के बणजारा बोल्या, लाला जी, मेरे कुत्ते ने गिरवी धर ले, तो यो ही मेरा परिवार सै। बोला, अच्छा, कौन सी ब्रीड है? ना एल्सेशन, ना किमे और पोमी कई ढाळ की हो ना, लैबरा, जर्मन शेफर्ड, कोई सी भी कोनी, देसी कुत्ता ठा रहा है। बोले, रे कै रुपये लेगा? बणजारा कहने लगा, साहब, 20,000 रुपये लूंगा। अब अपने मन में सोचो, 1902 का 20,000, आज के कितने बनेंगे सोचो। आज भी 20,000 हो सके किसी भाई पे ना मिले। 1902 में मांगे, आज के तो 20 करोड़ समझो। इतनी मोटी रकम, मामूली कुत्ता। जब कुत्ते को मामूली कहा, आंख्यां में पाणी आ गया बणजारे के, खड़ा हो गया, बोला, लाला, अरे रपिये दे मत दे, पर मेरे कुत्ते ने मामूली ना कह रे। अरे मेरा टेम बिगड़ गया बावळे, 20,000 तो इसके देखण के भी कोना लेता मैं, टेम बढ़िया होता। लाला को रहम आ गया, रे यो ईमानदार आदमी है, रपिये दे देगा। तिजोरी खोली और 20,000 रुपये दे के, 20,000 रुपये दे के, 20,000 रुपये दे के लिया कुत्ता राख रुखाया। बणजारे की ढाळ, हम छतरी रजपूत जात के। हाय, हाय, उस्ताद। सेठ कहता है कि भाई, 20,000 तो ले जा और कुत्ता छोड़ जा, पर न्यू बता, कै महीने में देगा? बोला, साहब, 6 महीने में दूंगा। बोला, ले जा, 1 रुपये का ब्याज लूंगा। उस टाइम का सज्जनो बहुत बड़ा समझो, आज भी 2-3 रुपया ले, लेकिन 1 रुपया उस टाइम मांगा। बोला, देख भाई बणजारे, तू ईमानदार है, अगर 6 महीने में मेरे पीसे उल्टे दिए बिना ब्याज दिए, जा, तू भी के याद रख, बनिया का बेटा कदे यो काम ना करे, पर कर दूंगा, जा। 6 महीने में दे दिए। बोला, ठीक है। लो वो बणजारा गया। बताते हैं, जैसे ही बणजारा बाहर निकला, जब आदमी का टेम खराब हो ना, तो चारों तरफ से होता है। बणजारा लाला जी की दुकान तै थोड़ी आगे गया, कुछ जेब कतरे पाछे पड़ गए और जेब कतरों ने उसकी जेब काट ली, 20,000 भी काट ली। बणजारा नंग धड़ंग रह गया। क्या बात है। कुत्ता नहीं ला सके, उल्टा 20,000 कड़े तै पूरे करे। ईब तो मेहनत मजदूरी करने लग गया बणजारा, और उधर लाला जी के घर पे कुत्ता डबल रोटी खा रहा है, दूध पी रहा है। और 6 महीने पूरे हो गए, महीना सातवां लग गया, लाला जी का जी कड़ कड़ करे। बोला, रे फूफा, 20,000 लेके जा रहा, अगला खर्चा और बांध गया मेरा डबल रोटी का, दूध का। सातवां महीना चालू हो गया, गया सातवां, आठवां, नौवां, 10वां, 11वां, 12वां, ये 12 महीने हो गए, एक साल। इब लाला कुत्ते ने देखा, आधा हांसा आधा रोवे। हांसा तै न्यू देख, किरोड़ीमल कितना चालू बना है, 52 बुद्धि बना है, दिन धोळी फद्दू बना के ले गया 20,000। अर रोवे न्यू कड़े तै पूरे करेगा। एक साल बाद भगवान के ऐसे करने हुए कि लाला जी के घर में कोई दूसरी कहानी बन गई। सुनने की बात। के? काढ्या, कुत्ता खड़्या गाल में। अरे चोरां ने धन लूट लाट के दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जद पेली पाटी, ओ कुत्ता लाया माल ने। दिन लिकड़्या जद पेली पाटी, ओ कुत्ता लाया माल ने। दिन लिकड़्या जद पेली पाटी, ओ कुत्ता लाया माल ने। सेठ के घर में चोर बड़ गए, सारे धन को निकाल लिया। कुत्ता टुकर टुकर देखे, भौंका कोन्या। क्यों? चोर हथियार ले रहे थे, भौंकता लाला के कुणबे ने भी मारे और कुत्ते ने भी मारे। चुपचाप कुत्ता सारा ड्रामा देखे। चोरों ने धन को निकाला, एक भाटे में बांध के और गाम के बाहर जोहड़ के पाणी में दाब दिया। चले गए चोर। कुत्ता आराम तै घर आके सो गया। इब दिन लिकड़्या, लाला जी तड़के 5 बजे उठ्या अर उठते तिजोरी कानी नजर गई, तेरी बाण के तिजोरी टूटी पड़ी है। कड़ै गया धन? माथे में हाथ मारे, पागलों की तरह रोने लगा। देहलियां में बैठ के ठाडू ठाडू रोवे, हाय रे बर्बाद हो गया। लाला रोवे अर कुत्ते की आंख खुली। कुत्ता पूंछ हलाता हुआ लाला जी कने आया अर कुत्ता लाला जी के धोरे बैठ गया। लाला रोवे, कुत्ता कू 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 करे। अब लाला का दिमाग गया कुत्ते पे, छड़ी उठा ली, बेंत उठा लिया अर कुत्ते के बेंत मारा, "अरे तेरे कारण बर्बाद होया हूं। रात में तू भौंक देता, रात में तू भौंकता, मैं चोरों को भगा देता, तेरे कारण बर्बाद होया हूं। मेरा सुसरा रोटी खावे मेरी अर फटकार के सोता है। तू बेईमान कुत्ते, तेरा मालिक लखी बणजारा बेईमान।" हाय, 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 हाय। लोगो, कुत्ते के छड़ी लागी, कुत्ता रोया कोई ना, पर जब मालिक के लिए बेईमान शब्द सुण्या, कुत्ता हूक मार के रोण लाग्या। कुत्ते की आंखां में परल परल आंसू आ गए। अर कुत्ते ने के करया, लाला जी की धोती का पल्लू मुंह में दाब्या अर खींच के गाम के बाहर जोहड़ पे ले गया। सारे धन को निकाल के लाला जी के पायां में धर दिया। लाला जी की आंख पाटी की पाटी रह गई। हाय रे कुत्ते, और तू तो बड़ा समझदार है, मैं धन्यवाद करता हूं तेरा, मैं धन्यवाद करता हूं तेरे लखी बणजारे का। जब दोबारा लखी बणजारे का नाम आया, कुत्ता ऊपर को मुंह करके ठाडू ठाडू हूक मार के रोवण लाग्या। इब एक भाई साहब जैसा समझदार आदमी खड़ा, न्यू बोला, "लाला, तने एक बात नोट करी है के? देख, कुत्ते ने तेरी जान बचा दी, ना तो दुनिया का कर्जदार हो गया था तू। अर देखे, एक कै रुपये मांगे, 20,000। अरे देख, जब भी बणजारे का नाम लेता है, ये रोने लगता है। ये बिन बोलता जीव है, बिन झोली का फकीर है। अरे किमे पुन्न कमा ले लाला, देख 20,000 मांगर 20 करोड़ उल्टे दुआ दिए। इस कुत्ते को तू वापस बणजारे को दे दे, अरे पुन्न लागेगा तेरे।" लोगो, दया आ जाती है सेठ को। मुनादी करवाई, बणजारा नहीं आया। अब सेठ ने एक चिट्ठी लिखी, कागज पे लिखा, "भाई बणजारे, जो तू मेरे ते 20,000 लेके गए, मेरे आए हो गए, और ये कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं, और मेरे भाई कदे दोबारा जरूरत पड़े, छोटा भाई मान के कदे भी मदद के लिए आ जाना, तैयार मिलूंगा। अरे यो कुत्ता मैं अपने कने ना रखूं, यो मैं तेरे को फ्री में गिफ्ट करता हूं।" वो चिट्ठी कुत्ते के गले में बांध दी, कुत्ता रवाना कर दिया। कुत्ता आगरा नगरी में घूमता रहा, घूमता रहा, मालिक नहीं मिल्या। आगरा से दिल्ली रोड पे हो लिया। मथुरा और आगरा के बीच एक गांव पड़ता है मर्रोली। जब मर्रोली गांव में कुत्ता पहुंचा, अपने मालिक बणजारे की गंध आई, गांव में बड़ गया। गांव के कुत्ते ओके गैल गैल हो लिए, किसी ने झुरका मार दिया, किसी ने दांत मार दिया, कुत्ता लहू लुहान हो गया, लेकिन अंततः अपने मालिक बणजारे के पास पहुंच जाता है। अरे वो 352 सरकी का मालिक, वो लखी बणजारा, आज बेचारा मुसीबत के वक्त में चिणाई का काम कर रहा है, ईंट गारा का काम कर रहा है। अपने मालिक को देख के लाड में आके कुत्ते ने ऊपर को मुंह करके हूक मारी। और जब कुत्ते की हूक उस बणजारे ने देखी, तो लोगों, काली मान गए, अरे बेईमान कुत्ते, अरे तेरे कारण एक टाइम की रोटी खाता हूं कि तेरे को छुटा के लाऊंगा, एक एक रुपया जोड़ रहा हूं, मैंने लाला के पीसे नहीं दिए, तू भाज के आ गया। ईंट गारा कर रहा लोगो, एक ईंट पकड़ी और कुत्ते के सिर में ईंट मारी। अरे राम। ईंट लागदे कुत्ता टिकते मर गया। के कहाणी बणी? कैसे? ए रे अपणा फर्ज, अपणा फर्ज निभा के कुत्ता, अपणा फर्ज निभा के कुत्ता, वहां से चल्या बिचारा। 5, 7, 5, 7, 10 कोस गया, फिर उठै मिल्या बणजारा। बणजारे नै हीण जाण के, बणजारे नै हीण जाण के, ओ कुत्ता जी तै मार्या। गळ में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या रे लोगो। गळ में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या। गळ में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या। एक ईंट लागदे कुत्ते के चांद कने पां होगे, मर गया कुत्ता। हे राम। इब था तो उसका प्यारा। बणजारा भाग के गया, हाथ लगा के देख्या, कुत्ता मर लिया। बणजारे नै एक गड्ढा खोदा अर कुत्ते की डेड बॉडी गड्ढे में गेरी, छो में आके, ले, तू इसी लायक था। अर जब ऊपर मट्टी गेरण लग गया, तो गळे में चिट्ठी दिखाई दी। वो कागज लिकाड़ा, वो चिट्ठी पढ़ी। उस दिन कहावत बणी, कुत्ता मार बणजारा रोया। इस कहाणी से ये सीख मिलती है लोगों, इंसान को धैर्य, अंग्रेजी में कहते पेशेंस, धैर्य को नहीं खोना चाहिए। धैर्य से काम किया हुआ काम कामयाब होता है, और अगर जल्दबाजी का कोई काम करोगे तो उसमें सदा हार होगी और लोग हंसाई होगी। ये बड़े बूढ़े कहते रहे, "संभल के चाल छोरे, ना तो न्यू रोग न्यू कुत्ता मार बणजारा रोया था।" ये कहावत गलत नहीं है। आज नौजवानों, अगर आज कोई आपके एक थप्पड़ मार दे, अगर आपके कोई थप्पड़ मार दे, वो थप्पड़ खा के और वो जहर का घूंट सा पी के अपने घर आ जाना एक बार। उसके बाद परमात्मा आपको ऐसा मौका देगा कि आप 50 थप्पड़ उसके मारने लायक भगवान बना देगा। लेकिन आजकल धैर्य नहीं है, कोई एक मार दे, तुरंत दो मारेगा, फिर वो ईंट ठा के सिर फोड़ेगा, फिर वो लकड़ी ठा के उसका मारेगा, अर 2 घंटे पाछे थाणे में मिलेंगे कच्छे बलियान में बैठे हुए, अर दोनों कहेंगे, "बाबूजी, फैसला करवाइयो म्हारा।" अगर धैर्य से काम किया होता तो फैसला कच्छे बलियान में ना बैठे, पुलिस के पटोल टिके। इसलिए पेशेंस को नहीं खोना चाहिए। इस कहानी से यही सीख मिलती है। फिर पछताए कि वो जचड़ी या चुग्गी खेत। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या लख्मीचंद जाटिया। इन मारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाळ। हम छतरी रजपूत जात के, ना मरने का ताळा। इन मारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाळ। हम छतरी रजपूत जात के। छतरी रजपूत जात के।